थोड़ा पीछे ला। गौरी, रानी, नजर झुकायला से सच्चाई छुप ना जाला गौरी, और सपना देखला से सपना सच ना हो जाला। गलत तो ना नैहर वाला होला और ना ससुराल वाला। गलत तो हमने जैसी नारी होली जे शादी से पहले ऊ सपना सजा लेवेली जे ना किस्मत में लिखल होला और ना हाथ के लकीर में। देखा ना, कॉलेज में तो महल में जाए के सपना बतावत रहली और हम तो सब भगवान पे छोड़ देले रहली। लेकिन किस्मत तो देखा, हम महल में चल गए नी और तू गरीब खाना में। समाज के रीति रिवाज और बाप के सम्मान खातिर टूट के गरीब खाना में गई नहीं। अगर चाह दे नहीं ना तो अमीर खाना जरूर जाए। मोहब्बत न होती गजल कौन कहता, कीचड़ के फूल को कमल कौन कहता। मोहब्बत तो कुदरत का करिश्मा है, वरना लाश के घर को ताजमहल कौन कहता। गौरी, आपके कैसे पता हम आइल बानी? आपके सांस के एहसास से हमार धड़कन चलेला। 7 दिन बाद आवे के वादा कैले रहनी तो आइली काहे ना? आयल रहनी, पर कोई और साथ फेरा लेके 7 जन्म खातिर तारा के आपन बनावत तो रोकला काहे ना मोहन? हमके लागल खुशी खुशी बियाह करत तारू। प्यार प्यार करे के खातिर होला, नफरत करे के खातिर ना। हम तारा रिश्ता के बीच में रोड़ा बने के ना चाहत रहनी। प्यार के रिश्ता आपसे बना ले रहनी, लेकिन ई बंगला के दीवार के भी आपन बनावे की चाहत रहली। पर गांव के रिवाज और बाप के जिद, ई महल के सपना और आपके पीछे नेलस। हमारी महल काल भी आपके रहे, आज भी आपके बानी और आगे भी आपके रहे। हमार दिल के दरवाजा और महल के दरवाजा आपके लिए 24 घंटा ला खुलल बा। लेकिन किस्मत तो देखा, हम महल में चल गए नी और तू गरीब खाना में। हमारी महल काल भी आपके रहे, आज भी आपके बानी और आगे भी आपके रहे। हमार दिल के दरवाजा और महल के दरवाजा आपके लिए 24 घंटा ला खुलल बा। गौरी, गौरी, अरे तू कैसन माई बाड़ू? जे लइका रोता तू चुप बैठ के सोचा तारू। अरे वो माई होली जौन माई सुतर रहली और लइका रोला तो उठ के चुप करावेली। तू कौना संस्कार में पैदा भइल बाड़ू कि जे लइका रोता और तू जगला में भी चुप नहीं को करावत? हमरा के संस्कार समझावत आड़ा? संस्कार की वजह से तो महल के सपना छोड़ के गरीब खाना में आ गई नहीं। बाप की बजाय अगर अपने आप से दूल्हा खोजे कर रहत तो केहू हिजड़ा से ब्याह कर ले रहती, लेकिन तोरा से कब होना? रुक जा, देखा जब मेहरारू चौखट के भीतर रहले तो लोग इज्जत से देखेला, और उहे मेहरारू जब चौखट लांग के बाहरी चल जाले तो लोग गलत निगाह से देखेला। हमारी इज्जत से बढ़ के हमारा सपना बा।
के नजर जब तक नीचे रहेला, माँ बाप के इज्जत ऊपर रहेला। गलत सपना के जिद छोड़ के अपना साजन के घर लौट जा बेटिया। अपना बाप के ताज जैसन पगड़ी के अपना गंदा हरकत से गंदा मत करा। अरे खानदान की इज्जत के बारे में सोच गौरी। खानदान की मर्यादा रख के अपन इरादा बदल के गरीब खाना में जाके हमार प्यार और सपना दोनों खत्म हो गए। और अब खानदान का भगवान भी रोकी है, फिर भी इरादा ना बदली। शादी के बाद कबो अपना मर्द के वजह से तकलीफ ना भइल, लेकिन आज तोहरा वजह से हमरा आंख में आंसू आ गए। खैर, माई के जी गाय के बराबर होला। ये आंसू के हम पानी समझ के पी जाइब, लेकिन हमार बात मान ला। लौट जा अपना साजन के घर गौरी, लौट जा। काश वो दिन शादी के बाद से इनकार कर देने रहती, तो आज औलाद के सामने अपन छाती के दर्द और ये आंसू के कहर छोड़ के कब न जाती। लेकिन अब ये आंसू का खून के नदी में बहे लागल, तक गौरी अपना सपना छोड़ के अपना सजना के घर कब न लौटी। चले चले। बस हमार प्यार हमेशा खातिर हमारी जिंदगी बन के आ गई, और हमरा का चाहिए।